साथियो, कविताएं दी दुनिया च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज डोगरी च इक कविता, हिंदी दी कविता, एह्दा डोगरी अनुवाद कीते दा ऐ, पर एह् अज्ज दे जमाने च बड़ी स्हेई कविता ऐ। और में सोचेआ कि एह् कविता जेह्ड़ी ऐ लोकें तगर पुज्जनी चाहिदी। अग्गें अस हिंदी दियां कवितां सनांदे हे, अज्ज अस डोगरी दी कविता सनान लगे। कविता ऐ कि कुछ लोकें गी आखदे सुनेआ हा कि अजकल आवाज चुक्कने च ना डर लगदा ऐ। कुछ लोकें गी आखदे सुनेआ हा कि अजकल आवाज चुक्कने च डर लगदा ऐ, ते में गल्ल मन्नी लेई ते आवाज नेईं चुक्की। कल अखबारा च पढ़ेआ कि दिल्ली दे कोल दंगे फसाद होए, केई बेगुनाहें दी जान गेई, ते में अफसोस जताया ते आवाज नेईं चुक्की। कल अखबारा च पढ़ेआ कि दिल्ली दे कोल इक इलाके च दंगे फसाद होए, केई बेगुनाह लोक जेह्ड़े उं'दी जान चली गेई। में अफसोस जताया पर आवाज नेईं चुक्की। मैंह्गाई दे मारे फिरी किश लोक भुक्खे सेई गे। एह् टीवी पर दिखदे होई में पनीर ते भिंडियां ते फुलके ते चौल खाद्धे और सेई गेआ, पर आवाज नेईं चुक्की। किश रोज पैह्ले इक रेप केस दे बारे पर इक बनी दी फिल्म दिक्खी। किश रोज पैह्ले केस पर बनी दी इक फिल्म दिक्खी। फ्ही घर में अपनी धी दी सलामती दी दुआ मंगी ते सेई गेआ, पर आवाज नेईं चुक्की। इक बंदे गी जात पात दे नांऽ पर मंदर च जाने आस्तै रोकेआ। में अंबेडकर जयंती दी छुट्टी मनाई, पर कोई सोआल नेईं कीता ते आवाज बी नेईं चुक्की। कल मेरे गै म्हल्ले च इक मासूम दा घर सड़ी गेआ। में उत्थै खड़ोता खामोश दिखदा रेहा। इसगी किस्मत दा खेढ आखेआ ते आवाज नेईं चुक्की। अज्ज इ'यां गै इ'यै लेह् इक दंगे च मेरा बी घर सड़ी गेआ। मेरी लाशा दा खून बगदा रेहा, शैह्र पूरा सड़दा रेहा, देश पूरा सड़दा रेहा, लोक डरदे रेह्, जुल्म बधदा रेहा। इक इक करियै सभनें अपनी जान गुआई। ते फ्ही इक बारी में बड़ियां चीखां मारियां, बड़ियां चीखां मारियां, बड़ा करलाया, पर फ्ही कुसै ने मेरे आस्तै आवाज नेईं चुक्की। साथियो, आवाज चुक्कने च डर कैह्ली लगदा ऐ? एह् ओह् कविता एह् चीज दर्शांदी ऐ कि अस जिसलै कुसै जुर्म गी दिक्खने आं, कुछ जुल्म होंदा दिक्खने आं, जां कोई ऐसी चीज दिक्खने आं, अस खामोश होई जन्ने आं, अस आवाज नेईं चुकदे, क्योंकि आवाज चुक्कने च डर लगदा। ते जे डर लगदा ऐ, ते फिर तुसें बी इक दिन इस जुल्म दे जद च आना, ते फिर तुं'दे आस्तै कु'न आवाज चुक्कनी? इस्सै करियै ते लिखे दा उ'नें लास्ट लाइन च कि मेरा बी घर फकोई गेआ, इक इक करियै सारें दी जान चली गेई, मेरे शव शरीर चा खून बगदा रेहा, रिसदा रेहा, में तड़फदा रेहा, करलाया, चीखां मारियां, पर मेरे आस्तै बी कुसै ने आवाज नेईं चुक्की।